पहिले ते रही रणधीर राजा के माल, शादी जब से कहिले बिगड़ गइलुम कर हाल। पहिले ते रही रणधीर राजा के माल, शादी जब से कहिले बिगड़ गइलुम कर हाल। सुपर पांडे देवारा सलेंसर छुआ दी, सुपर पांडे देवारा सलेंसर छुआ दी। तोर भाता लेके मुआ दी, तोर भाता लेके मुआ दी, तोर भाता लेके मुआ दी, तोर भाता लेके मुआ दी। रिकॉर्डिंग स्टूडियो जलालपुर भेल दी।